चले पुटरा ओकदम चला कना या करू आम दो अड़ी बोका हर आम चला नो सावता खoj दो आम दो ओडो गिडी कथा आम चेन हो बाम बड़ा चेत बोका हर इन ओकातिन चेन कना नितोम कुली तेहन चेन बार लई तेन मा रविवार कना रविवार होय रविवार कना तो होय रविवार तो कना रविवार माने नवा दहा चेन रविवार मासे सोहराय बंगा रविवार होय सोहरा बंगा रविवार कना बस आर किछि दिन पर काली पूजा होय काली पूजा 14 तारीख आर हम रविवार पड़ा होय आर मिटी रविवार हैं होय अच्छा तो इन दो निने इन बड़ा जस्ती बन बड़ा रो निने इन बड़ा निया रविवार दो दादरा हटा को गोहर गिडी तो ni am landa ke याला आमा कथा आजम तो लांदा सना कितnya बुझो ये दादरा हटा को इन चला के नवा हटा इन बुझो हम तो आजम कम ठीक तेन तो रविवार दादरा हटा अब तू तन अब तू जतो गोल गिडी का अब अडी फराक रे या ना खातिर परा होला हाट को नवा ना हटा इन किरिन अगु के आपा होला हाट कोन माने होला ना शनिवार कना रास शनिवार कोन किरि अगु का नवा हाट अगु का आदो बनु हसे आदो कोला को फई निया को बुझो नेल में अबे अंजम में फई निया को इन बड़ाई जे ओना में अंजम का मिट्टू कोई हंडी ओना बोतर ते इन चेदा आदो नवा हटा बन किरिन अगु ना ना इन अगु के ते बोका बुझो आम तो फोटराडी बोका बुझो या नितो अक्तो तिना हिना मा या नितो नोटा पारो बेन दो या होय नोटा पारो मन ना तो ऑफिस टाइम जाम स्कूल में चला कना 10 टा नाम चला जे नोटा पारो मना 10 टा तेम सेटल हुया मा ड्यूटी लेका बुझो या नोआ तो न्यूत रे आले तो बुझो हनकु नेल कम से हनकु होय होय आबो तुरे नंकु हनकु बुढ़ो दा तो को जतो हनकु सुरेश को जतो को चला गोठे को जतो टूरी को रुवल कना को बुझो इनहो नुको हाना हरते रुवल को इनहो हरते रुवल कना बुझो अच्छा आले तो एला न्यूत रे बुझो जतो उनको ठुडू हराम को जतो आले चला वाले या होय या जुगनी बोन बगी हटवाय दो या होय उने बगी हटवा देले बगी हटवा जुगनी को न न्यूत रे हम तो ऑफिस टाइम लेका नी तो 10 टा 9:30 नीत रे बेरन ना से माने तबे न नीत रे तो बेरन कथा तो बा नीत दो बा नोआ तो माने पूरा सता तरा रे पूरा न्यूत रे या जतना नी तो चाबा के आले तबे नोआ हटा दिन चिके ना हटा नवा हटा को तो कमिरे लगा आदो कमिरे बांग लगा या तो ओला रे आपे चावले गुम को ओला रे नी तो हुरु इरु को हुयुआ ना हुरु ओटांग को बुझो माने नोआ हटा तो बांग लगा तिnya कमिरे तो ओला रे लगा नोआ तो गोहल गिडी दो बा नोआ को तो मारे पुर नोआ को गोहल गिडिया बुझो क्या मारे जिनिस मारे जिनिस हो मारे हटा मारे जनो अच्छा बुझो मारे बेग को कि मारे ना बुरो पुरो तेन बुझो क्या नोआ आबो अतु ना जेत को ओलिया आबोर जो मारे जिनिस को नोआ को आबो तो बगी हटो इदी चावा के आबो नोआ को तो बुझो मारे जुगनी बोन गोहल गिडी के जुगनी के बिया नोआ मारे नोआ को दादरा हटा को अच्छा नौका कथा तबे तमने नवा जिनिस दो बा नवा जिनिस दो मारे जिनिस आबो तो चिके न मारे जिनिस जतो लेखन आबो अतु नोआ तो जेत को मारे जिनिस को जेत को ओडिया आबो जता है नोआ को तो आबो तेन तो साफा के आबो अच्छा ठीक है माने हम जे न्यूट्रम ब्रेथ को बुझो का न मारे जिनिस को नोआ जनो किबा हटा हुई को कि झोड़ा हुई को जहाना को के हला बुझो नोआ कम तोल काते आपे ओड़ा कुडम धारे धारते पे धाव अचुर को पे धाव चाबा परे सीधम हेज को उनका कथा आले गोहल गिडी हटो मारे ना तो चेदा नवा ना चेदा बांग गनो या मारे ना तो ओने प्राय लेके न तो आबो तो अतु तो साफा के आबो माने जहाना इयो कोते जे बेमार आजार को होय नोआ को जंती बाय हजु मा नोआ बाखार ते ओने गोहल गिडी मारे जिनिस तो रहना तो पहिल हराम को लई बड़ाया पहिल हराम कोन लई बड़ाया को बेमार आजार को बांग हजु का ना मारे इयो ओने जुगनी दोबन गोहल गिडी के ने काय बेमार आजार को बाय हजु तापरे ओने मारे जिनिस को तापरे बन ओडकिया ओड़ा को इतना सोहराय बंगा गेट गुरी हुइया पोता हुइया आदा साफा सुथरा आर होय पूरा साफा सुथरा नवा सरमाने पुइलु आबो बंगा ना बुझो अणगन करा सोहराय मारांग परब हाती लेकान परब होय आदो तेन जुगनी गोहल गिडी परे नोआ हाले नोआ ना तेन रविवार मिटे जुगनी बन गोहल गिडी होय ओने सिमल घाट थाना पास्टा रे मीटिंग की आले बुझो जतो आ तेहन रविवार बुझो हाजु कान रविवार दो बुझो हाजु का रविवार दो मजी हराम आर बारिया कोड़ा ना हला नुकिन बोका आर चाडरा बुझो नुकिन नुतुम का किना को नुकिन साथे आबो मजी हराम बुढ़ा दा ना को जे पूर्वतन वाला मोरा बो किसुन आमा दादा याम ना हला इन माराम बाई बुझो इन किसुन माराम बात के चला ako ना बीर सता रे बिन दाका जम को ते रेंगे तेगे होय नोआ हेनतेन चेरो मुळो बुझो ओना रान को किरिन माने किरिन तो बांगाय अगुया को या ओना रान बखरा तो लम टेंशन इन होला के थोंडा रान अगु का आमा दा रान गुमित खय
ᱚᱱᱟ ᱨᱟᱱ ᱤᱧ ᱚᱱᱟᱧ ᱡᱚᱢᱟ ᱦᱟᱸᱜ ᱤᱧ ᱴᱮᱱᱥᱚᱱ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ 야, ᱨᱟᱱ 너와 나도 톤다 바크라. 너와 란제 아구야코. 너다 아버 아투 자카 톨 저토 홀본 점아 러바르 길로. মানে ওনা মেডিসিন দোকানে জামা তো ওনা রান দো 너와도 방가. ହେଲା 너도 미티 পাহিল হারাম হাপলাম কখন মেনা আমি ইন্দো আরে বোকা সেন চালা কায়া আম তো বোকা হাটা বদলতে ন হাটা ইন কিরিnya গো কি রান বদলতে মেডিসিন দোকান খুনি নি নয়া রান দো ভাঙা বুঝো নডেন ওকা মাঝি হারাম না তিয়ার বনাই বুঝো আচ্ছা আচ্ছা বুঝো উনি না যত রোববার হলো এমা বনাই হেলা তারপরে হান্ডি কো ওনা কো জম পরে হান্ডি কো নিউ পুরে ইনো পরে ঘুন্টে তো বনবা ঘুন্টে তো পাগে তা মানারে উনলো গে না বুঝো আয়ু রোববার নিদ গই দানা হয়া গই দানা কো নিদ যত ওড়া গোড়া গোড়া হয় হয় বুঝো কেন যত হল হয় হেলা যত ওড়া প্রতি হেলা গই দানা কব তার সোমবার হিলো তো পুইলু না ঘুন্টে তাবন আচ্ছা পুইলু ঘুন্টে উনলো তো সারদি হেলা আর মঙ্গলবার হলো তো বাসকে কানা আচ্ছা হবে ওনা জাহা কান গে যে না হাটা গো বে ইদি কে দো আদে চের বে চাপান গিডি হাটো কা যা হয় ওনে জুগনি হান্ডে আবো মানে জুগনি লুপু হয় জুগনি লু আবো হানা হানা পাঁচটা হয় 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 যা ওন্ডা চিকা কি হবে চালাও কাতে চাপাত গিডি হটো কি চাপাত গিডি পরে তারপরে আবো নুকিন নুকু চিলি দহি ঢাকা কো উনকু সাপ কা কিনা কো বুঝো নুকিন বার হল নুকিন যে কিনা আদো মিটি ইনসাই বুঝো আচ্ছা আচ্ছা বুসো সিম আচ্ছা বুসো কিনি দিতে হয় বুসো সিম ইদি তরা হইলা সিম হকো গহল গড়ি কে দে গহর দো ভাঙা উনি তো নোয়া nyutumতে বুঝো আচ্ছা উনি তো জুগনি বেস্টিক মে বইন বাড়াই কা যাই নেল কা আজম কা কো যাই আজম কি নেল কি হেলা আবো মানে তার কোড়া আবো না করা আবো কথা চিকন বাড়াই হেলা জাম হল কো বাড়াই যাই নেল কে নিয়ে থাকি পুরুন চালা নেল কে উনি আবো তুনি কাড়া হাই উনি কে বঙ্গা কে নডে বেস্তে নাপাইতে নো চিত কো বাখেন ইদি কে বাখেন ইদি কেতে দরিয়া পারো মেডি দরিয়া পারো মেডি হানে বাদাম পাহাড় চালা কো মে হানে বাদাম পাহাড় চালা কো মে হয় নতে দা আলো জিওয়া আচ্ছা অঙ্কা বাখেন কি আদো কো উনি সিম কো আগু কে আগু তো বাঙা নডে চাউলে কো সে এমবড়া নডে খোঁডলে আগু চে না কো জম বড়া কে হেলা আদো উনতে বগি হটো বগিয়া দিয়া কো তারপরে আপনি তো আদো ওকা হরতে চলা হলে নুয়া হরতে তো বালে আর এটা হরতে ওনা হরতে রুয়াল কান মা জুগনি পে আগুত আচ্ছা আচ্ছা নুয়া হরতে তো বালে যায় এটা হরতে হে জানা এটা হরতে বা হয় তারপরে হে জ আর কিছু হেনি আর নডে খন চলা হলে আর ইনে গান বুঝো কি বুঝো হানে হানে মা ঝাড়ি বুঝি ইনে নডে খন আর মিটি ইয়ে কি বঙ্গা কি আন্তরে আর মিটি বঙ্গা মানে ওকা সে না রুল কানা লে ওকা হতে আবু ওডে ঘেরাও কি দিয়ে আর পালে পঞ্চায়েত দি হয় নডে পরি বঙ্গা জুগনি হ্যাঁ পঞ্চায়েত দি কোনা ঘেরাও কি দিয়ে আলম পাঞ্জালে রুল জঙ্গা সিন্দুর কো নডে খন বাখা কইয়া কাতে নডে খন পুরো বঙ্গা হুই না তারপরে হে জানা লে আদা ঠিক হেজ পরে না আবো আনো সিম্বল বেটা না পাস নিউত্রে ওনা খাতির চে চং কু নেলে কো দো চালাইন দো কো ইয়া কোমড়ো কতে কো ইয়া কো কোমড়ো ওনে প্রা ইন জ্যাকেট কো ওনে টুপি কো নিউত্রে তো ইন্দো নো গিঞ্জি তিগিন হাজু কানা আদো নিতমান নটা গান হই নটা পারো না 10টা হুই কানা প্রা আদো ইᱧ বেরেন হলে ট্রেন বেরেন না আদো কথা হই কানা আদোñ ভাবি আনো কো দো মিটার ডিউটি পালে জাহা লেকা গভর্নমেন্ট চাকরি রে ডিউটি কো চালা কো তো ভাঙা বুঝো না আচ্ছা আর হিলিয়াম কানা আও মাঝি হারাম লই কা যত হল রপর কাতে ফাইসলা হই কানা 100 টাকা তে চাঁদা আচ্ছা তাহলে আবো মাঝি হারাম বুঝো মাঝি হারাম টেন এমা মানে রববার সুদ হতে আচ্ছা আচ্ছা রববার মা দরকার ওয়া ইনলো মা বন হয় আনকো বুসো কো আর পাওরা কো না কিরিং হুই বঙ্গা মালাং রে নিখান দিকি জিতা মাঝি হারাম আছে হেলা আর রববার লো তো মানে আবো কড়া হপন তো যত কে সেটর লই কা মনা অকয় যদি বাবো সেটর প্রেজেন্ট পকাবাই না বুঝো হেলা অকয় মা প্রেজেন্ট টাকো হা অকয় পকাই মানে প্রেজেন্ট খান গে কো উনি গোড়ে তিয়া গোড়ে পোস্টিং উনি কোনটা উনি পোস্টিং নাম খাই বুঝো উনি প্রেজেন্ট পকাবাই না বুঝো নংকা লই কা কো হেলা যদি চালা কোনটা ঠন মালা প্রেজেন্ট পকাও যদি প্রেজেন্ট অ্যাবসেন্ট না তবে খান তো জুরিমানা আমি টুকু ডিগান কথা মেনা ভাই ডিগান কথা মেনা पहिला नाम को अड़ी कोड़ा को बड़ाया ना ये अब ना जुग कोड़ा ना को मा बाबन बड़ा क्या धात्रा हटा चेत गतिर को इन मारो नासना इन बड़ाया नो हटा को किरी लगू कते इन दी आम लकन गोरे अड़ीगन बुका मना को गया है ना को उनको तो किरी न्यो बा को किरी से मारे ना बा को गोया से कना धात्रा हटा नता कम धात्रा हटा गोहरम चलो लिया का है ना तले नो बोले आपको तो माने फालतू जिनिस का फालतू जिनिस বুঝছো নরা আবো বাকো বড়ে বুঝছো নোয়া হো মিটম পরম্পরা রে মেনা সহরাই বঙ্গা রে নোয়া তো যে জুগনি বুঢ়ী কো হল গিডি হটো কা যে জুগনি জুগনি হে জুগনি জুগনি শরণ বন আমি হিন্দি চরে জুগনি জুগনি হে জুগনি জুগনি ওনা গে হয় না জুগনি গে কো হল গিডি গড়ে হটো কা এটা সিমরে সিমরে তারপরে কো রুল কানা
जे उन्हें जो बेमार आजार को हजू दो अब तीर ओना को onja ran jebon jom उन्हें जबन बंगाई दो onja ran jom to ran जबन जम दो ran बन जम के अब माने abo atu kuning hol kon Ada ada bakul cuma ruwa. celak mau bakur ruwa mah ओना खातिर ran को जम के hoy या अब मा नित मा ओना ran मा च नित मा ना जहाना एम चिकन रे मेडिसिन medicine celak kana या ओना चेरो मुड़ी ओका जे बीर रे ना ओना गे मेन जिनिस main jenis kana noa ran kon to no cerumu ran kon ado ran do बनुआ ठीक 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 bujo ki am to হয় হয় ওনা ran जम परे अब तो बन फाइन ना पूरे फरचा puro hai Hah? kharcha poriskar puro अब नित ऑल पढ़ाओ कते न एडी बके Adi bokeh अब मा ऑल पढ़ा मॉडर्न जुग से बन चलाय abo sangta abo karcol হয় अब कल्चर तो बन हिड़िन चबाय coba abo माने अब जे abo जहाने sangta ट्रेडिशन tradition हेना का nak tabon do अब कल्चर कोना जे हाटा होल गिडी को जहाँ तिना जे नवा अब नि जे सोहराय बंगा जुग ना सोहराय बंगा थेक कना ना बाटा बडे कुंटौ चक कना दिगान हर बाटा बडे सोहराय परब दो तिलकान परब रंग परब कना ना बाको babu badai ka abo अच्छा ठीक है gei jana akor digan sereng ko mana abu ठीक है lang चला cala alang Yedo alang ya nungku haram bahaya burse nungku या हाम को गुजुक खा gujuk per abu tuh cikai ya चिकै अब मा बाबन बडा अब मा इंग्लिश त सरन बन बडा English tuh sereng hindi teh noa tuh bang kana kana उनका तो बंगा abo janam आड़ांग ओका alang जाना janam ते ओका जो अब परब परब कल्चर ओका karcol ko hoy अब परंपरा ओना त सरन sereng ya abu jadi babu nitu sikna tak abo nungku than kon abu mah hiring अब যদি নিত अब सिखनत कोड़ा sikrat kola hoy नित যদি ওনা বাবন শান্ত শান্ত হয় হইয়া। তবে মানং সে চালা চিকতে চিকতে আবো চিকতে আবো কালচার বন বাঁচাও তো হয়া মালট চাবা নংকা মালট চাবা পুরা পুরি আর আবরন গিদর গিদর হয়। কটি উনকু চিকতে বন বাড়ায় bada hoche ko যে মিটাম পারা বেনা তো পারা আডি বেনা গান তো। আতু করে তো বাং হুয়ুক কানা bai উনকু হো বাং হুয়ুক কানা লুপ দিনা লুপ দি কানা। দিকু টলা করে জাহাই সান্তাল কো না উনকু তো বাকু bako করা bada unku bilot kuri nuku cedong Bako bako bada bada. ako noa ta ko mak mone kore sohrai Chen kore ho ki banut tako. bapla kore abo bhoj Bajarin, kore bajarin ram ho budi ko bako pura bada. bhoda kati di ko ako sereng bakra আডি ko দুঃখ বুঝে আয়া নোয়া কো কথা উহেল লেখা abo ni tahen নোয়া কো তো শান্ত দহ দরকার আচ্ছা ঠিক আছে আডি গান কথা বাড়ায় না বুঝছো ঠিক আছে তবে চলো লাং আদো চেনিং মা আডি লটরিং হই না hoy ঠিক আছে তবে হজুক কান রবিবার হিলো নিহাতে নমা নংকা কথা হই hoy pura bilsulang cala majilam to ko जहां सेन के ड्यूटी लांग चलान उन जोखा दलांग चटरो cetro alang हैं का ड्यूटी में जतो के बन ड्यूटी cala hoy जेदा चला है ना হয়। कुछ इनकम दरकार hoy अब जेहेतु बन पढ़ा बड़ा आकना হয়। अब नाचना निहाते ना कंप्यूटर चेतन करे बन कमी hoy kami abo कि मिटन जहाना को के जॉब digital जतो হয়। डिजिटल दुनिया रे दुनिया रे जॉब abo। को बन कराय Korai abo। मेनखान नोवा को अक्तर तो छटरो लगते cetro dokto ala abo Ya. kami kena se चक्री हम सबुदिन चक्री आमा कमी जोखा तो छुट्टी मताय साउता कमी जोखा तो छुट्टी बाम माता दादा nihati hata dorkarok kana Ado. na ta abo judi babo kami चेन या oko तबे kami या शांत मन में जतिरम जाना में ना तबे तो चेन लाभ के ar baceta छुट्टी बा माता ले साउता कमी Saunta बकरा kami अब साउता ना परब बकरा apara bakra दुख बुझे ado ठीक है चलो लंग हां doh